गोड़ लग्गी, जोहार, नमस्कार। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल गही लूर कोट्ठा नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। एंग्है इन्ना छोटे सुना प्रयास रई कि नम नम्है स्कूल नू एकासे हेडमास्टर गुसन छुट्टी नेते हुए आवेदन पत्र लिखोत। अदिन एन इसन लिखचका रअदन और नम्है होरमर गुसन इदिन पेश नना गे कोशिश नना हेलरका रअदन। एन जे लिखचका रअदन अदिन एन अक्कुन पढ़आ की एक बार मेन्तादन। कुँड़ुख़ प्रारूप। ख़क्खु। धनी हेडमास्टर, सरकारी मेच्छा लूरकुड़िया लोहरदगा। पत्त छुट्टी गही पत्त नू। बेल्लै। पोक्ता अर्जी नन्दन का एंग्है एड़पा नू कोहाँ ददस गही बेंजा रई। एंगन एड़पा नू रअना खरा चाड़ रई। औंगे एन नेडा 16/1/2022 ती 22/1/2022 गूटी लूरकुड़िया पोल्लोन बरआ गे। निंग्है ती बिनती रई का टिपिचका उल्ला नू छुट्टी चिअना गही चिहुट ननके। ई नलख गे सौंसे उल्ला ओहमा पाड़ोन। धैन, नेडा 16/1/2022। निंग्है भरसुस देवनंद मिंज, क्लास 10वाँ, तरपंती, मुन्द। तो एंग्है सन्नी सुना प्रयास रहचा कि नाम होरमत स्कूल नू कुँड़ुख़ नू आवेदन पत्र लिखआ की छुट्टी नेआ गे कोशिश ननोत। और एन काते काते हन्नी केमिस्टर 2 गही किताबन होरमारिन एदआ गे कोशिश ननोन, या तो ने कुँड़ुख़ ओनर्स होचका रअनर या कुँड़ुख़ पढ़नर, अबड़ारिन बओन कि ई किताबन खेंदके लेहोके। ईद हकी कुँड़ुख़ महेश भगतस गही लिखचका रई, हिंदी व्याकरण हकी, बहुत बढ़िया किताब रई। और बीए केमिस्टर 2 गही भी किताब रई। ईद हकी कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। इदिन लिखचकादस महेश भगतस। ईद हकी कुँड़ुख़ हंस भाषी। उराँव कविता। इदिन लिखचका रअदस अल्बिनुस मिंज। ईद हकी पुना खोर। इदिन लिखचका रअदस इंद्रजीत उराँव। दौ बिल्ली। इदिन लिखचकी रई बसंती कुमारी कुजूर। और ईद अरा ईद खद्दी चंदो 10वाँ क्लास गही किताब हकी। इदिनुम निम्है गने, नम्है गने, होरमर गने शेयर नना लक्कन। और एंग्है इन्दम बअना रहचा, गलती संती मंजकी रई होले माफ ननके। नम्है जल्दीम अगला वीडियो नू भेंट मनो, तब तक के लिए एंगा विदा चिआ, दव उल्ला, एंग्है सन्नी सुना प्रयास रहचा।